डोंगरगढ़ के लोधी भवन म आज कांग्रेस के संकल्प शिविर के आयोजन करे गिस। एमा मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कार्यकर्ता मन ल संबोधित करत किहिन के अवइया चुनाव में कांग्रेस के 5 साल के जउन कामकाज हे, जउन कल्याणकारी योजना बना के लोगन मन ल लाभ पहुंचाए के कोशिश करे गे हे, ओखर जानकारी मतदाता मन ल विस्तार से दिए जाए। ओखरे आधार म कांग्रेस एक घांव फेर सरकार बनाए के तैयारी करत हे। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि भाजपा के डहार ले कोनो चुनौती कांग्रेस ल महसूस नइ होवत हे, काबर कि उनखर पास कोनो भी नवा चेहरा नइ हे। ये डोंगरगढ़ सहित 85 सीट उन्होंने डिक्लेयर कर दिया है, लेकिन ये है कि बहुत कोशिश ये लोग किए थे नए बदलेंगे, लेकिन इनकी हिम्मत नहीं हुई। वही सब पुराने चेहरे हैं, वही रमन सिंह है, वही प्रेम प्रकाश पांडे हैं, वही बृजमोहन है, वही अमर है, वही राजेश मूणत है, वही केदार कश्यप है, वो विष्णु देव साय, वही सब चेहरे हैं, कोई नया चेहरा नहीं है। जिला सरकार 15 साल से जो इसकी सरकार रही है, जो लूटे छत्तीसगढ़ के, वही सब चेहरे हैं। तो इनके पास अब कोई चेहरा बचा नहीं। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि कांग्रेस ह जउन भी उम्मीदवार मन ल टिकट दिही, ओमन ल उनखर कामकाज अउ विधानसभा क्षेत्र में उनखर प्रदर्शन के आधार म टिकट दे जाही। संगे संग कार्यकर्ता मन के बीच में उनखर जउन संबंध हे, ओला भी ध्यान में रखे जाही। मुख्यमंत्री ह भरोसा जताइन कि कांग्रेस ए दारी बहुत अच्छा प्रदर्शन करके दोबारा सरकार बनाए के तैयारी करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।